जोहार संगवारी हो, देख सकत हव, बैठे हन हमन अभी। और ज़्यादा धूप नहीं है अभी, थोड़ा से रहिस हे, अभी नहीं है ज़्यादा धूप ना जी। हाँ जी। बदली है तो थोड़ा अच्छा लगत हे, मस्त लगत हे। अब जात हन हमन, अब जाए के बाद में आप मन से मिलबो वहाँ अमोदी गाँव में। ना जी? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करत हूँ आप मन के फिर से एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े भैया दीदी मन ला सादर प्रणाम और छोटे भाई बहन मन ला ढेर सारा मया दुलार। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ मस्त होइहो, स्वस्थ होइहो। तो संगवारी हो, आजकल जो है हमर घर परिवार अंगना में शादी बर बिहाव होवत हिवे। तो संगवारी हो, हमर जेठानी दीदी के, ओकर बेटी बेटा के होवत हिवे शादी। तो संगवारी हो, चला बने रहा वीडियो म। हमर घर के शादी बर बिहाव के वीडियो आप मन ला चैनल के माध्यम से दिखात हन। तो संगवारी हो, आज हरे तेलवाही के दिन, चुरमाटी के वीडियो नहीं बना पाए संगवारी हो। तो आज हरे तेलवाही के दिन, तो हमन आए हन तेलवाही खेले ला। तो देख सकत हो अभी नाश्ता वगैरह, ठंडा वगैरह बंटत हे। अउ ये तरफ संगवारी हो छवा हे मड़वा, देख सकत हो। और अभी ज़्यादा भीड़ के माहौल नहीं है, घरे घर के हावन संगवारी हो, अभी बाहर के मन आए नहीं है। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो में। ये तरफ जम्मो मोर जेठानी दीदी मन बैठे संगवारी हो। हमर परिवार में ना बहुत जने हमन देरानी जेठानी हन संगवारी हो, बहुत जने, जेमा के ना सबले छोटे मही हरव, मोर ले एक झने अउ छोटे हे संगवारी हो। तो सबले ज़्यादातर जेठानी जेठानी हे, दीदी मन हे संगवारी हो। तो ये जितना भी हावे ना, तेमन सब मोर जेठानी दीदी हे। और अभी तेल हरदी के तैयारी चलत हे। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो में। त संगवारी हो, अभी कुन हन हमन डग्गा में संगवारी हो, अउ अभी हमन जावत हवन चौथिया। कौन गाँव जी? अमोदी गाँव जात हन संगवारी हो, चौथिया। तो ला बने रहा आज के वीडियो में, आप मन ला अमोदी गाँव ला घुमाबो ना जी। एती संगवारी हो, देख सकत हव, सब तैयार होके, मतलब सब तैयार हो गए हेवे जाने के लिए। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो में। त संगवारी हो, देख सकत हव, बैठे हन हमन अभी। और ज़्यादा धूप नहीं है अभी, थोड़ा से रहिस हे, अभी नहीं है ज़्यादा धूप ना जी। हाँ जी। बदली है तो थोड़ा अच्छा लगत हे, मस्त लगत हे। अब जात हन हमन, अब जाए के बाद में आप मन से मिलबो वहाँ अमोदी गाँव में। ना जी? हाँ जी। चला, चला, रील बना देते हैं, काट कर। ए सूरजमुखी ला। दे तो रे, दे ना, दे ना, छोड़ ना, छोड़ ना। त संगवारी हो, हमन पहुँच चुके हन अमोदी गांव। अब एकरा समझाना भेंट होई संगवारी हो, तो चला बने रहा वीडियो में। एती संगवारी हो, शिवांशी हर अभी सुत उठिस हे ना जी। गर्मी में हो गए हे सबके हालत खराब। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन शादी घर में, जेन घर में हमन सब चौथिया आए हन संगवारी हो। तो अभी होवत हे समधियाना भेंट लेडीज मन के, जैसे कि आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, हमर तरफ से, मतलब लड़की वाला के तरफ से बहुत जने हे संगवारी हो, चाची मन ज़्यादातर हे ना। और तो संगवारी हो, लड़का के तरफ से ज़्यादा झने समधियाना भेंट करइया नहीं है, लड़की की तरफ से बहुत ज़्यादा है संगवारी हो। और फर्स्ट टाइम मैं हर भी समधियाना भेंट करहूँ संगवारी हो, मोला अजीब से फील होवत रहिस हे फर्स्ट टाइम समधियाना भेंट करहूँ तो करके। और ये जगह देख सकत हो, मोर जेठानी दीदी हर गुलाल पकड़े हे और ये तरफ के मन जम्मो मन, मतलब जम्मो जो लेडीज दिखत हे मन, लड़की वाला के तरफ से संगवारी हो, जितना दिखत हे मन सब मोर जेठानी दीदी हे संगवारी हो। तो हमन बहुत जने लंबा चौड़ा परिवार हे संगवारी हो हमन के, जेकर कारण से बहुत जने देरानी जेठानी हमन। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो मा। आप मन के तरफ समधियाना भेंट किस प्रकार से होथे संगवारी हो, कमेंट बॉक्स में बताओ। हमर तरफ तो ऐसे होथे। चला बने रहा वीडियो में। संगवारी हो, का खाता? काय खाता रीना? ओकर बाद संगवारी हो, समधियाना भेंट करे के बाद में नाश्ता पानी दिस हे। तो देख सकत हो, हमर घर के जम्मो लइका मन एक जगह बैठे हे और शिवांशी मस्त नाश्ता करत हेवे। त संगवारी हो, हो गे हे संझा के बेरा और हमन आ गे हवन, मतलब घर जाने के लिए रेडी हो गे हन। तो डग्गा के वेट करत हन संगवारी हो, आही त फिर जाबो डग्गा में बैठ के। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो में। त एती संगवारी हो, हमन सब कोई रेडी हो चुके हवन घर जाए बर, डग्गा के वेट करत हन। कैसे हो, कैसे कहाँ है, कैसे कहाँ है, बताता ही बता चल। अभी हम घाटगी रोड में। हम मोंदी आए त का करे आए हस? चौथिया आए हन। चौथिया आए हन का संगवारी हो, सुने हो आप मन। और हमन अभी जाबो घर, त हमन डग्गा के वेट ये छोटी। तो एती देख, एती देख, दे, दे, देख। दे, दे, ए, देखा संगवारी हो, हमन जावत हन, बैठे हन सब कोई डग्गा मा। अरे दे, हमर डेढ़ सास बैठे हे भाई। त संगवारी हो, ये वीडियो म बस अतना ही। मिलथन आप मन ला अगला वीडियो म। वीडियो पसंद आइस तो लाइक करो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत।